विश्वास रकाडन छ जको येसुमा एक वेन छे। विश्वासीर शरीर, आत्मा प्रभुती एक वेन छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण अगडीर कोरिन्थीर उतरम 6मो हासो 12मो हारीती ध्यान करते 7मो हासे माईती सदा थोड़सेक वातीउन ध्यान करला। 12मो हारी मा छ जको ए वातीउन वांचरो छूं। सगळी सेमा मन स्वातंत्र छ कन कोई तोई कछे, पण से करने चावजूनी। सेर मा मन स्वातंत्र छ, पण केती म दबन रूनी। भाईबंदो, कोरिन्थी संघ मा छ जको विश्वासुल वो काई तोई करेवासु कन कजको स्वातंत्र छ कन केलेरे जना हनु केलेरो छाजेनी कन पौलु केरो छे। लपण हर एक विश्वासीदार येसु क्रिस्तु मा स्वातंत्र वेन छे। वडबुडेर खराब चालने, आचारमिउने, धर्मशास्त्र माईती छूटन येसु क्रिस्तु मा स्वातंत्र पाताणी छे। हनु स्वातंत्र छ कन खराब काम करते काई करान तोई काई कसूर छेनी कन, दाव छेनी कन कोरिन्थी संघमेर विश्वासुले मा छे। हनु रजको ये मांद सोचेने, खराब सोचेने पौलु भक्तिदार दलकारतो, ओमा छ जको सासो स्वातंत्र्यने पौलु मालम कररो छे। चार दनियाने मेल छ जको जनेऊने कोसळ दजको कामज विश्वासुल करनो, लपण परहाटो पापेर काडी हेटे जायेर छेनी कन सगळी से करेने स्वातंत्र रतोई आपण करां जको काम आचो छ के, देवेर नामेने महिमा आवच के कोनी को देखते रेणो कन पौलु भक्तिदार केतो छे। ग्रीक जाते वाळेर नंजरे मा आदमीरो आत्मा सेती घणो छ जकोज, लपण शरीर केनी काम देनी कन वो केलेवाळ। जेरवासुज ये शरीरमेर खातर आवजूं, शरीर आसा पड़जूं, उंदेर आसाउने पूरो करलेर सोच उंदेन छे। कतो जीवड़ा आसा करजूं करेवाळ। हनु ग्रीक वाळेर चालेने दिटे जको कोरिन्थी संघमेर भक्तिदार विश्वासुल उंदेन वो हम सगळी सेमा स्वतंत्र ती छां कन केलेताणी शरीरमेर काम करेने उंदेर मन उटो जना पौलु ये कुसुरीने कसूर कन केरो छे। इगडीर कोरिन्थीर उतरम 6मो हासो 13मो हारी। खोराकी पेटे वासुन, पेट खोराकी वासुन नियम करमेलो छे। देव पेटेने खोराकीने नास करछे। जीव वडाळे वासु कोनी पण प्रभु वासज, प्रभु जीव वासज। भाईबंदो, आपण जीवेर वडीती काई करनो को, काई करे छेनी को, अत पौलु ए हारी मा आचो मालम कररो छे। आपण ये जीवेने खोराकी रेणो, खोराकी ये शरीरमेर वासु छे। ई नियम देव किदो जकोज, देव नियम किदो जको नियमेन लंघन ये जीवेने वडाळेर वासु वाड़कम करते, ई काई को मामूलीज कन केलेवाळेन पौलु दलकाररो छे। विश्वासीर जीवणो प्रभुनज रेणो, आपणो दम, आत्मा, जीवेती प्रभुने महिमा करनो, मोल घालताणी, मोल लिजको पवित्र ई जीवणो वेताणी छे। एमा से वडीती प्रभुने महिमा करनो, ई शरीर प्रभुनज हवाल करनो। ये शरीरमेर वडीती पाप करे छेनी, पवित्र वेन बंचनज आपणेन स्वातंत्र छ पण पाप करेन कोनी। जेरवासु आपण से कामेमा प्रभुनज महिमा आवजूं बंचनो, रेव करनो, आपणी जीवड़ा देवेने देवळ वेताणी छे। जेरवासुज ये जीवड़ाने पवित्रेर नई जतन करलेणो। हनु पवित्र करलेरो छोड़ देताणी उंदेर खातर आवजूं बंचरे जको कोरिन्थी संघमेर विश्वासीउने पवित्रउने समोर करेर वासु पौलु ये हारी उमा जीव वडाळे वासु कोनी पण प्रभुर वासज कन आचो मालन वजूं केरो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 6मो हासो 14मो हारी। देव प्रभुने वटाड़ो, आपणेन सदा ओर जोरेती वटाड़े छे। भाईबंदो, येसु क्रिस्तु प्रभु शरीरमेर वडीती मरजान, मसाण वेन, फरहाटो उटो। प्रभुरो जीवड़ा मसाणे मा सड़गो कोनी, काई वासु कतो येसु मा पाप छेनी, वो पवित्र देव। आपण पापेर वासु येसु पापेर नई बदलावणी वो। आपण पापेर वासु येसु मरन, आपणेने ओती नियतदारेर नई करेर वासुज मौतेन जीतन हाटो उटो। येसु क्रिस्तु मा विश्वास रकाडन छ जको सेने एक मोटो भरोसा छे। येसु मरगो जे माईती अगडियार फळेर नई उटेर लारज विश्वासुर सदा प्रहाटो महिमा शरीरमेती उठच। कनक जको आपणो मोटो भरोसा। भाईबंदो, क्रिस्तु येसुमा विश्वास रकाडन मरगे जको अगडिया उठच। ओर पचे बंचर जको विश्वासुल उंदेर शरीर बदलावणी वेताणी प्रभुर दीमो राकडामा अस्मानेर वच्चे प्रभुन भळच। ये मोट सत्यने कोरिन्थी संगमेर विश्वासुल भूल जाताणी उंदेर जीवने पापेर वासु वाड़कम करेरो आचो कोनी कन पौलु भक्तिदार आचो मालम किदो। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 6मो हांसो 15मो हारी, तमार जीव क्रिस्तुर जीवेमा हांसो कन तमेन मालम छेनी काई? म क्रिस्तुर जीवेमा हांसो लेलेन कचनीर जीवेमाईर हांसेर नाई करू काई? हनु काई करेन छाजेनी। भाईबंदो, संग कन कजोको विश्वासीर मळावु क्रिस्तुर शरीर वेताणी छे। संगमेन मातो क्रिस्तुज। पवित्र छजोको येसु क्रिस्तुर शरीरमा भाग वेन छजोको विश्वासुल पवित्र वेन रेणो। ये जगेमा बंचु करते नाळी वेन रेणो। नवो सोंचेती विश्वासुल बंचणो। पवित्र आत्माने देवळ छजोको ये शरीरमा पवित्र आत्मा रेणो। आत्माती भरान प्रभुन धोकते रेणो। पापेने अपवित्रेने छेटी करणो। असो सेवाने प्रभु मानलछे। क्रिस्तुर शरीरमा हमसे भाग वेन छां कन कनकजोको मोट सत्यने कोरिन्थी संगमेर विश्वासुल भूल जाताणी उंदेर खातर आवजुन चाले। जेर वासु पौलु देवेर वातेर सत्यने उंदेन हरदे किदो, कळान वज्जु मालम किदो। कचनीती भळजोको ओती एक जीव वेन छ कन तमेन मालम कोनी काई? ओ दोई एक जीव वेन रच कन मोशा केरोचो कोनी काई? मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पवित्र छजोको येसु क्रिस्तुर शरीरमा भाग वेन छजोको विश्वासुल अपवित्र कामेर वासु उंदेर शरीरमेने कूं वाड़कम करलच कन पौलु पूछरोचे। येसु क्रिस्तुने विश्वास करलीजेर पचे विश्वासीने शाश्वतमेर रक्षणा छे। ओर पवित्रेने जतन करलेरो बोजा विश्वासीउन छे। येसु क्रिस्तुती एक वेन छजोको पवित्र वडाळो करेर लारे कचनीती एक वेजायवाळो वचे। क्रिस्तुर शरीरमा भाग वेन छजोको कोरिन्थी संगमेर विश्वासुल पवित्र ये पापेर जीवनेती देवेर नामेने बदनाम करेचे, अवमान लारेचे। येसु क्रिस्तुमा छजोको स्वतंत्रेने कोरिन्थी संगमेर विश्वासुल पाप करेने वाड़कम किदे, पण पापेती दूर वेन बंचेने वाड़कम किदे कोनी। क्रिस्तु येसुमा छजोको स्वतंत्र पापेती दूर वेन बंचनो पण पाप करेन कारण कोनी कन पौलु भक्तिदार आचो मालम करोचे। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 6मो हासो 17मो हारी, हनुज प्रभुती भळेवाळो ओती एकज आत्मा वेन छे, वडाळेती घणमे धां जावो। भाईबंदो, सामळे की वातेउने येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन छजोको येसुमा एक वेन छे। विश्वासीर शरीर, आत्मा प्रभुती एक वेन छे। जेर वासुज विश्वासीदार पापेती दूर वेन बंचणो, हर एक पापेती दूर वेन रेणो। कोरिन्थी संगमेर विश्वासीमा छजोको वडाळेर पापेर कारणे पौलु अत केरोचे। वडाळेती दूर वेन रेणो कन पापे मायंती उंदेर जीवनेने जतन करलेणो कन पौलु मालम करोचे। वडाळेती घणमा धांसन डगर जावो कन सदा आचो सीखवाड़ी देरोचे। योसेफ हनुज किदो, वडाळो करेने कतरा आच वकत रतोई वडाळो करेर छेनी जूं जीवड़ाने पवित्र करलेणो, पवित्र वेन बंचणो, पवित्र वेन रेणो। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 6मो हासो 18मो हारी, आदमी करजोको हर एक पाप जीवेर बार छे, पण वडाळो करेवाळो ओर तन्नेर जीवने हाण वजूं पाप कररो छे। भाईबंदो, वडाळो करेवाळो ओर तन्नेर जीवनेज हाण करलेरो छे, नास करलेरो छे कन तम कन्नाई सदा भूल जायेर छेनी। वडाळो करे लारे ई शरीर अपवित्र वेजावचे। कतराईको खराब मांदो छजोको ये पापेर वड़ेती विश्वासीरो जीवणो अवमानमेने गल्ले करेने व्यारी वचे। विश्वासीर शरीर क्रिस्तुर वासुज पवित्र वेन रेणो। मरन हाटो उठजोको येसु विश्वासीर शरीरमेउने महिमार शरीरमेर नाई बदलावणी करचे। जेर वासुज वडाळेती घणमेसी रेणो। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 6मो हासो 19मो हारी, ये हारीमा छजोको वातेउन आचो सामळो। तमार जीव देवेती तमेन दरान तमामा छजोको पवित्र आत्मार देवळ छ कन तम ओळकोनी काई? मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, विश्वासीर शरीर पवित्र आत्माने निवास वेन छ कन कोरिन्थी संगमेर विश्वासीन पौलु आचो हरदे कररो छे। ख्रिस्तु येसुमा एक वेन छ जको विश्वासीउमा पवित्र आत्मा निवास करछे। कना वतो आदमी रक्षणा पावछ को जनातीज विश्वासीमा पवित्र आत्मा रेव करछे। एपेसीर उतरम 1मो हस्सो 13-14 हरियुमा तम सदा हनु किदे, तम ऊ सासीज खबर कत्तो तमेन रक्षण लाय जको आच खबरेन सामळे जना तम क्रिस्तुने विश्वास किदे। देव वात दिनो जे पवित्र आत्माने तमेन देन तम ओर कन तमार उंपर ओर मुद्रान मारो छे। देव ओर जनुने वात दिनो जु आत्मा घणो घट छे। वने हापण पावणो उजी देवेर बेटबेटारने छ जे पूरो स्वतंत्र देने भरोसा दिनो ओर महिमाने विनती करा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वातेउने अब सेवेन आवो। अगडीर कुरिन्थीर उतरम 6मो हस्सो 20मो हारी। पण देवेर दम देन देव तमेन मोल लिदो, जेर वासे तमार जीवेती देवेन महिमा करो। अतेती ई 6मो हस्सो वेजारो छे। विश्वासुल छ जको से देवेर जन वेन छ जको कांई वासे कतो देवेर दम देताणी क्रिस्तुर पवित्र लोईती ऊ हापणने मोल लिदो छे। हापण देवेर दास वेन छा। हापणो मालिक छ जको देवेने महिमा करेर वासुज हापणी जीवड़ाने वाड़कम करनो। ई जीवड़ा देवेर वासु पवित्र वेन रेणो। देव रेने छ जको ई शरीर देवेने महिमा आवजु रेणो। ये शरीर मेती देवेने महिमा करनो कन कजकोज देवेर खातर ये से खबरीउने पौलु भक्तिदार कुरिन्थी संगमेर विश्वासुलने आचो कळान वजु मालम कररो छे। पवित्र आत्माने देवळ वेन छ जको ई शरीरमेर वडिती देवेने महिमा करनो, पापेती, वडाळेती, घणमेसी रेताणी पवित्र वेन प्रभुन स्तुति करनो कन, महिमा करनो कन, पौलु भक्तिदार अगडीर कुरिन्थीर उतरम 6मो हासेमा आचो मालम कररो छे। विश्वास्युर आत्मानज कोनी, शरीरमेन सदा प्रभु मोल जेर वासे दमेती, जीवड़ाती, हापणो प्रभुने स्तुति महिमा करते रेणो, मोटपण करनो। पापेर वडिती आत्मा, जीवड़ा अपवित्र वचे, त्राज कोनी, देवेर नामेने अवमान, बदनाम आवच कन विश्वासुल ग्रहण करनो। जेर वासुज विश्वासीदार वडाळेती, दूसर पापीवती घणमा रेते प्रभुने मोटपण करते रेणो, पवित्रने जतन करलेणो, देवेने महिमा आवजु बंसते रेणो। अब सेवेन आवो, अगडीर कुरिन्थीर उतरम 7मो हासेमा अगडी दी हारीन वांचरो छुं, आचो सामळो। तम लकेजेर काणे बीरेन न छिंपजु रेर मर्दिन आचो, लपण वडाळो वेरो जेर काणे हर एक आदमीने कास ग्वाणी रेणो, हर एक बीरेने कास घरीवाळो रेणो। भाईबंदो, ई 7मो हासो वायाना छा जको वेताणी छे। हापण ये जीव देवेरो छ जेर वासे ये जीवेती देवेने महिमा करनो कन पौलु भक्तिदार मालम कररो छे। बीरेउर काणे, मर्देउर काणे, उंदेर जोड़ाउर काणे, कुरिन्थी संगमेर पवित्र पौलुने उतरम लकेजेर काणे उंदेन समाधान ये 7मो हासेमा देरो छे। लपण वो लके जको सवालेर काणे अत लकान छेनी, पण पौलु लको जको जवाब नतो समाधान आचो लकान छे। आंगेर हासेउमा पौलु वडाळेर काणे मालम करतो, ये 7मो हासेमा वायेर काणे मालम कररो छे। कोरिन्थीमा छ जको वक्तेउर काणे पौलु वाते कररो छे। भाईबंदो, कोरिन्थी शारीमा वो दाड़ूमा छ जको से खबरीउने पौलु ओर नंजरेमा घालेताणी आचो कळान वजु केरो छे, वाते कररो छे। देव नियम के जको वायार जुड़ाती नाळी वेन रेणो कन पौलु केरो कोनी। देव दिनो जको कृपार वडिती एकलो वेन रतोई, ग्वार ग्वाणी रतोई, देवेर खातिर नई बंचरो कोसळ वेताणी छे। कोरिन्थी शारीमा रास उंच र जको एक गटलार उंपरे एक गुड़ी छे। परल जातिर छ जको एक गुड़ीमा मतमेर नाम लेताणी मतमेर नामे परे वडाळो करने हजार कचनीवो वत रेवाळी। देवेर देवतल कन बला मंगाव जको ये हजार कचनीवो वत आव जको मरदेवती भळताणी वडाळो करने मतमेर आचार उंदेन रे। परल जातिर चाल हन र जको ये समयमा कोरिन्थी संगमेर विश्वासुल उंदेन वो कुकन जतन करलेणो को पौलु आचो मालम कररो छे। वो दाड़ूमा रोमा साम्राज्यमा टांटी कन कजोको एक रमती रमेर विसरा सरीक, बोम्मा सरीक, धासन जाव जको घोड़े सरीक, एकज मर्देने वारसेक टांडरी रे। हनु नास वेतो जारो जको वायार जोड़ाने पौलु ओर सोंचेमा हरदे रकाडले ताणी मालम करलेन देवेर सोंचेमा वायारो जोडा कतरा घणो वेन छको, पवित्र वेन छको, पौलु आचो मालम कररो छे। देवेर खातर कांई कतो एक मर्देन एकज टांडरी रेणो, एकज टांडरीन एकज मर्द रेणो। रोमा साम्राज्यमा परल जातेर आचार्यमा रेताणी दासीरो जीवणो बंसताणी नास वेन जारी जको बीरेन मर्देर बरोबर पौलु मोटपण करताणी वाते कररो छे। बीरेन बाइबलेमा आचो स्थान छे, आचो जाग छे। देव मर्देन, टांडरीन, ग्वार ग्वाणीरन पैदा कीदो। ग्वार ग्वाणी वायार जोडार वडीती जोडा वेताणी, जोडा बनताणी, एकीती एक प्रेमाती रेन उंदेर जोडार वडीती प्रभुन महिमा करनो। ग्वार ग्वाणीर वच्चे कुणसी पाप रेर छेनी जु एकीर उंपर एक नम्मकमेती रेताणी बंचनो। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 7मो हस्सो 3मो हारी। घरेवाळो ग्वाणीनैन, हनुज ग्वाणी घरेवाळीनैन उंदे उंदेर धरम चलावणो। ग्वार ग्वाणी दोई वेन मानताणी चलावणो जको धर्मेर कारणे अत पौलु भक्तिदार केरो छे। वडाळो करेन संदु देर छेनी कन देव ए वायार जोड़ाने तयार कीदो, बांधो। वाया करलेन उंदेर जोड़ाती राजी वेणो, उजे दूसर कांई सदा करेर छेनी। वायार वडीतीज उंदेर कटमाळीरो जीवणो सरू वचे। वाया न वजु एकीन एक कन्नाय सदा भळेर छेनी। हनु भळन रेरो देवेर नंजरेमा आचो कोनी। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 7मो हस्सो 4मो हारी। ए हारीमा छ जको वाते उन सांभळो। घरेवाळेनज पण ग्वाणीन वर जीवे पर हक छेनी। हनुज ग्वाणीनज पण घरेवाळेन वर जीवे पर हक छेनी। भाईबंदो, मरद पाप करेन धांसन जायरो पाप वेताणी छे। प्रेमान, कटमाळीर खुशीन घरेमाज खेवणो, घरेमातीज आदमी पावणो। वाया कनक जको सेती मोटो प्रेमेरो वेताणी छे। ग्वार ग्वाणी दोई वेन प्रेमान वेंट लेणो। आदाम, अव्वा, याकोब, राहेल, बोयाज, रुतु, दावीद, अबिगैलेर नाई देवेन खातर आव जको वायार जोड़ा हर एक विश्वासीन रेणो कन आपणेन देव ये वाते उन समळारो छे। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 7मो हस्सो 5मो हारी। अरज करेन तमेन वेळा वजु थोड़ा दाड़े लगु दोई ओपलो तोज तपन एकीन एक छोड़ देर छेनी। पच तम फर भळ जाय जा। निकाणे दम थम सकेनी जेर वासे सैतान तमेन चुकामा पटक सके। भाईबंदो, सामळे के वाते उने वाया करले जेर पचे ग्वार ग्वाणी रास दाड़े लगु घणमेसी रतो सैतान उंदने परचोमा लायवासु, जेर वासु दोई वेन भळन बंचणो, भळन रेणो। दूर वेन बंचेर वकत आवतोई दोई ओपले तोज तपन एकीन एक छोड़ देर छेनी, घणम वेजायेर छेनी। दम थम सकेनी जेर कारणे फरन हाटो भळन बंचणो। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 7मो हस्सो 6मो हारी। ई मार उपदेश पण हकम कोनी कन पौलु भक्तिदार ए हारीमा मालम करू छे। भाईबंदो, ईज हस्सो 5मो हारीमा पौलु को जको खबरेनज वायार जीवणेमा सैतान परचोने न घाल जु ग्वार ग्वाणी दोई वेन मानताणी चालेर खबर ई वेताणी छे। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 7मो हस्सो 7मो हारी। आदमी से मार नाई रेणो कन कुंतरो छूं, पण एक एक, एक एक तरीक्याती रेने देवेर वरमे लेमेले छे। भाईबंदो, पौलु वाया करली जेर पचे ओर ग्वाणी मरगी कन फरहाटो वु वाया करलिदो कोनी कन, पौलु असल वायाज करलिदो कोनी कन बाइबिलेर पंडित केवु करछे। एर बारेमा बाइबिलेमा कांई दाखला छेनी। लपण देव दिनो जको कृपार वरमेर नाई वाया करलिदो जको मरद बीर सदा छे। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 7मो हस्सो 8मो हारी। मार नाई रेर उंदेन आचो कन कुंवारुतीन रांड बीरेवती केरो छूं। भाईबंदो, वाया करलेर वरम थोड़सेक उने वाया न करल जु रेर वरम उजी थोड़सेक उने देव देन छे। विश्वासी वेन छ जको माटी, विश्वासी वेन छ जको छ्वारीन वाया करलेणो। वाया करलिद जेर पचे अणाचके टांडरी मर जावतो वो हनुज रेरो मेल कन पौलु केरो छे। अगडीर कोरिन्थीर उत्तरम 7मो हस्सो 9मो हारी। ए हारीमा छ जको वाते उन सांभळो। पण दम न थम सकतो वाया करले जा। जवानीती भरान रजेती वाया करलेरो आचो। भाईबंदो, सामळे के वाते उने वाया न रजु बंचेवाळ पापेमा न पड़जु, सैतान परचो न घालजु, वाया करलेरो मेल कन पौलु केरो छे। वाया वेनी जेर बारेमा वाया करलेन ओर पछे मरद न तो बीर मरजाव जेर बारेमा पौलु ये हारीमा लकरो छे। पापेमा कुणी न पड़े जु उंदेर जीवन पवित्र नई जतन करलेर वासु देव छ जको प्रभु ये वायर जोड़ान बांधो। देव हनु बांधो जना आपणो जीवड़ा पवित्र वेन रेणो, ग्वार ग्वाणी दोई वेन नमकमिति रेणो, उंदेर जीवड़ाने पवित्रती जतन करलेणो। देव हनु बांधो जको ये जीवड़ाने वडाळेती अपवित्र करलेर छेनी, अपवित्रमा बंचेर छेनी कन ये वक्ते पर देव ओर वातेर उड़ीती आपणेती वाते कररो छे। भाईबंदो, तमार विश्वासमेर जीवणो कुकन छे, तमार वायर जोड़ा कुण छे? से वक्तेउमा विश्वासी वेन छ जको हर एक आपण से देवेन महिमा आवजु बंचनो कन देव आपणेती ये वक्ते पर वाते कररो छे। क्रिस्तु येसुमा विश्वास रकाड़े कोनी जको आजेर दाड़ोज येसु प्रभुन विश्वास करलेन पापे मायंती छुटी पाव भाईबंदो, पवित्र वेन प्रभुर वासु बंचेने देवेती एक करार करलो। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेन सेने प्रभु आशीष दिये। आमीन।